आज का पहला मुकदमा, धन्नो बनाम बसंती, कोर्ट में हाजिर हों। ऑर्डर, ऑर्डर, कोर्ट की कार्रवाई शुरू की जाए। यस मिलोर्ड। मिलोर्ड, आज का पहला मुकदमा सास बहू का मुकदमा है। मैं चाहूंगा के ताई धन्नो कटघरे में आए। मैं जो कुछ कहूंगी, कति साच्ची साच्ची कहूंगी। सूं म्हारी भिंडू भैंस की, जो मैं झूठ बोलूं, तो मेरे कीड़े पड़े इतने लाम्बे लाम्बे। ये पर्दे के पीछे क्या है, पर्दे के पीछे? मिलोर्ड, पर्दे के पीछे है ताई धन्नो। ये पर्दा हटा दो, जरा मुखड़ा दिखा दो। हम न्याय करने वाले हैं, कोई और नहीं। मिलोर्ड, यो पर्दा न्यू नहीं हटे। और कैसे? इसके लिए तो मुंह दिखाई घालनी पड़ेगी। मुंह दिखाई? What is this मुंह दिखाई? मिलोर्ड, जब नई बहू गाम में आई तो उसके घलती है मुंह दिखाई। न्यू है, म्हारे फेर भी मतलब हरियाणे में देहात में छोटे बड़्यां की काण करया करें लुगाई। काण? What is this काण? इज्जत, इज्जत। अर्थात respect? Yes. Very good, very good. मुकदमे की कार्रवाई आगे बढ़ाई जाए। मिलोर्ड, मेरी क्लाइंट बसंती का कहना है कि इस बुढ़िया ने, इसकी सास ने इसको तीन बार मारने की कोशिश करी। एक बार इससे घुंडी लगवाई, एक बार गैस खुली छोड़ी, एक बार गंडासे का बटन ऑन करके ने इससे रेती लगवाई। इसका कहना है कि इस बुढ़िया से मेरी क्लाइंट को जान का खतरा है मिलोर्ड, इसको न्याय दिलवाया जाए। मिस्टर रामेहर सिंह। यस मिलोर्ड। मैं तुमसे दो बातें क्लियर करवाना चाहता हूँ। पूछो मिलोर्ड। ये कुंडी क्या होता है? मिलोर्ड, जो गाल में को सीधी लाइन जाया करे बिजली की तारां की, उसमें डायरेक्ट न्यू करके ने एक घुंडी लगाई जाती है मिलोर्ड। उसमें एक ढढेरण की लाठी लंबी प्रयोग की जाती है और न्यू तार मोस के दो डायरेक्ट घुंडी लगाई जाती है मिलोर्ड। It means electricity की छोरी? यस मिलोर्ड, छोरी नहीं, बिजली की चोरी, बिजली की चोरी। Order, order. या कोई नई बात नहीं है मिलोर्ड, या तो गाम गाम में, गली गली में न्यूए काम चाल रहा है। अगली बात कौन सी क्लियर करना चाहो मिलोर्ड? ये गंडासा क्या होता है? What is गंडासा? मिलोर्ड, हरियाणा में दो ढाल के गंडासे होया करें, एक का मैं जिक्र करूंगा, जुणसे की बात सै, दूसरे का मैं जिक्र नहीं करदा मिलोर्ड। Order, order. इसमें ऐसा क्या है? उसमें मिलोर्ड बहुत पैने पैने दो गंडासे आ रहे हैं, जिसते सानी काटी जाया करे है। बटन ऑन था और इस मेरी क्लाइंट को इस बुढ़िया ने कहा कि भाई तू इसके रेती ला। रेती? Yes milord. What is this? पिनाण आली रेती मिलोर्ड, पिनाया करें जब गंडासा पिनाया जा है। सार्फिंग? Yes milord, yes. या सार्फिंग कर री थी मिलोर्ड, इतने में बिजली आगी, वा रेती छूट के हाथ अर इसके माथे पे लागी मिलोर्ड। ये निशान है मेरी क्लाइंट का, आप देख सको हो, इसका सिर फूट रहा है। It's okay. मेरी सासू ताने मारे हो मने, कहवे से भाई रोई। मेरी सासू ताने मारे हो मने, कहवे से भाई रोई। मेरी सासू ताने मारे हो मने, कहवे से भाई रोई। कुछ क्लियर करना है मिलोर्ड? नहीं, आगे बढ़ाओ इसे। मिलोर्ड, मैं मेरे काबिल दोस्त, मेरे कुलीग राजेश ठकराल जी से चाहूंगा कि वो अगर कुछ सवाल मेरे क्लाइंट से पूछना चाहें तो पूछ सकते हैं। हाँ तो बसंती देवी। हाँ जी। आपने गुंडी अपने आप लगाई या अपनी सास के कहने पर? जी, मेरी सासू के कहने पर लगाई मैंने तो। जो रेती जो आपने गंडासे पे लगाई, अपने आप लगाई या आपकी सास के कहने पर? ये भी अपनी सास के कहने से लगाई जी। हाँ तो मिलोर्ड, नोट किया जाए, इसने जो कुछ भी किया अपनी सास के कहने पर ही किया, अपने आप ये कुछ नहीं करती। इस पॉइंट को नोट किया जाए मिलोर्ड। I note it. आओ मीडिया आले लोग। ओहो ताई, मीडिया आले लोग नी, मिलोर्ड बोल, मिलोर्ड। मैं बताऊंगी रासा के सै। मैं भी घर में ब्याही आई थी, कदे के सुसरे गेल्यां। के हो गया, बोल पड़ी तो बोल पड़ी, ना तो टाल सी। अर या घर में बड़ते ए छोरा गिटर पिटर, गिटर पिटर बोली जा सै बैठ के। अर वो ए छोरा सै, मेरे बूझे बिना रोटी भी नहीं खाया करता। अर ईब बस इनै कति काबू में कर लिया, बाकी नहीं छोड़ रखी ना मेरे। ताई, मैं समझ गया सारी बात। एक बात तो मैं बताऊं ताई तने। के भाई? देख ताई, यह बात तने माननी पड़ेगी कि थारा बखत कुछ और था, ईब बखत कुछ और है। हाँ, वो तो है। माननी पड़ेगी तने या बात। दूसरी बात ताई या कि हर माँ बाप अपने बेटा बेटी खातर कमावे है। रे भाई, ये ताई तो कमा के धर रख्या तो मन्ने। तेरे टेम में कुछ नहीं था, इनकी खातर कमाया है तो ये बरतेंगे ताई। अगली बात ताई मेरी, एक बात का जवाब दे मन्ने तू। इसके ब्याह ने कितना टेम हो गया? रे, 1.5 महीना होया है, जब तो रोऊं सूं इसने, कान ते लागी पाड़ते वाले कराणे। 1.5 महीने में या रेल नहीं चला लेंदी। ताई मेरी बात सुन। यो रोला थारा नहीं है, मैं पूरे समाज के लिए यह बात कह रहा हूं। पहली बात तो यह है कि हर माँ बाप ने अपने बेटा बेटी को अच्छे संस्कार देने चाहिए। शिक्षा में, उसमें, पढ़ाई में कमी रह जा, कोई बात कोनी, संस्कारों में कमी नहीं रहनी चाहिए। जै किमे बालक ने नहीं आंदा हो तो सास सुसर ने पूरा मौका देना चाहिए। एकदम तो नए खूंटे पै जाके म्हास भी नहीं रचदी। मेरी बात सुण ताई, इसने साल 6 महीने का टाइम दे, इसने थारे घर के रीति रिवाज और जो कुछ तने सिखाणा है, रसोई चूल्हा का, चौकी चूल्हा का, जो काम जो इसने नहीं आंदा, वो काम इसती सिखा। इसती टेम देगी तू, तो या बहू तेरी बेटी बरगी बन के रहेगी। सारे घर के तेरे रीति रिवाजां का और सारयां का सब किमे तेरे, मतलब, जुकर तू चाहवे है, न्यू हो जाएगा। जज साहब, मैं अपने काबिल दोस्त से दरख्वास्त करूंगा कि सास बहू दोनों की गलती है, इसको सही ढंग से निपटारा किया जाए केस का। ठीक है मिलोर्ड। मिलोर्ड, मैं एक बात कहना चाहूंगा कि कोई भी सरकारी कर्मचारी होता है जो भी, उसको 6 महीने की, साल भर की ट्रेनिंग दी जाती है मिलोर्ड। ताई, मन्ने एक बात बता। के? इस ढाल की ट्रेनिंग बहुआं ने दी जा है? कती दी जा सै भाई, और उसके माँ बाप दे के खंदावें सैं। अच्छा, ओड़े तो बहू बना के फिर घालें। अरे बहू क्यों बनावें सैं, अपनी बेटी ने न्यू समझावें हैं, जाके ने सबकी सेवा करिए, सास ससुर की कदर करिए और सबकी मानिए और घर का सारा धंधा करिए। तू ताई बताऊं, फिर रोल मारे हमारे। मेरी बात सुन ध्यान। के? मैं जो कहना चाह रहा हूँ, उसका मतलब यो है कि मतलब उनको ट्रेनिंग सासरे में आने के बाद दी जानी चाहिए। अच्छा, तू बता दे। देनी चाहिए। तू बता दे फिर। मिलोर्ड, मैं एक बात कहना चाहूंगा कि कोई भी सरकारी कर्मचारी जब ड्यूटी पर आता है, उससे पहले सरकार उसको 6 महीने की, साल भर की ट्रेनिंग देती है मिलोर्ड। अगर इसी तरह से बहुओं को भी ट्रेनिंग दी जा मिलोर्ड, तो आगे लड़ाई खत्म हो जाएंगी, क्योंकि उनने सासरे का काम करण का सारा हिसाब आ जाएगा। और यह ट्रेनिंग बहुओं को दी जानी चाहिए मिलोर्ड। क्यों ताई? भाई, बहू तो सीखी साखी आनी चाहिए। एक बात बता ताई। हाँ। सीखी साखी क्यूकर? तू सीखी साखी आई थी? भाई, मैं तो आई थी। जदे तो यो खोसड़ा बाज रहा। मेरा कहने का मतलब यो है ताई कि सासरे में जब बहू बन के आ ले, उस टाइम पे सासू ने अपनी नई बहू को 6 महीने का, साल भर का टाइम देके उसको सारी चीज सिखानी चाहिए, शिक्षा देनी चाहिए। छोरी अपने पीहर में जब तक रहे, अपने घर में जब तक रहे, उसने बहू की ट्रेनिंग नहीं होती ताई। रे गेड़ा मानते बहू बन जा सै। गेड़िया में आंदे तो बहू बन जा है। फिर आजकल तो गेड़िया में देंदे हैं, घरां ले आवे। उसती इतना टाइम थोड़ा ही दे है कि भाई, पहले तो टाइम दे दिया रे भाई, चलो साल दो साल अपने घरां रह जाया करदी। इब तो गेड़िया में दी अर सुसराड़ में देगे, उसकी बेचारी ने के बेरा घूंघटा भी नी काढणा आंदा कनखड़ी के ना तो। ठीक सै भाई, तू बता दे। मैं नू कहना चाहूँ कि ताई इसती सिखा किमे। आई सुन में, इसती मौका दे। तू तो सीखी साखी आगी थी, ये तो सीखी साखी कोनी ना, फुर्सत ए कोनी मिलदी किमे सीखण की। इनने पढ़ाई तै तो फुर्सत रहंदी ए कोनी, ये सीखेंगी के घर बार की बात। रे के के सिखाऊं, न्यू तो बता। के तन्ने आंट के लावै तेरै या? या कुछ भी काम ना करती। के करवाओगी तू काम? अरे मैं रोटी पोऊं, मैं चक्की पीसूं, गोबर गेरूं, या मेरे शर्म ना करे, के करे या? ताई, सारा दिन बैठी रह संगरी। ताई, सब किमे बिजली पे चाले। की दिक्कत सै आजकल, किमे दिक्कत है तने? तेरे याद सै जब तू उस चाकी ने 4 बजे, पहर के तड़के लग गया तू पीसण, हैं? अरे? इब तो बटन दबाया, चाकी फर, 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 फर। अरे, वो इसमें। हैं? अर कड़े गोबर गेरना, ये छोरे हैं नी छोरे, भर भर तासा है, दिन लिकड़न तै पहले बग्गी ठोकते हैं, दे गदागद, दे गदागद, दे गदागद। के करना पड़े बहुआं ने? अरे जाए तो कहूँ, फिर भी या क्यों रोवे सै? फिर भी या क्यों रोवे? या तो न्यू रोवे है, तू इसके घुसंड मारा है, दे गदागद, दे गदागद, या तो रोवे है। हाँ। मारो के पीटी तमने ला के यार। हंसी दे दी हमने इसके। या तो बेचारी जल्दी सोई भी कोनी, बता दी। क्यों सरपंच साहब? ठीक कह रहे हैं। बोलता कोनी यो गाम राम, क्यों रहता उरे साले? सही बात है। सारे सही बात है भाई। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है। अरे डेढ़ महीना बहू ना आई रो है, बता। उसके सिर पे तो डेढ़ महीने में परलो कर दी इसती, बता। सब तो पीटे थे नहीं, हाँ। सब तो पीटे थी। वो मेरा काका देखता है, सो गया तने। रामे जी, केस को उलझाओ मत, इसको निपटाओ। उलझा नहीं रहा हूं मैं। हाँ, थोड़ा एक कमरा सीधा करने दे, फिर दूसरा करूंगा। भाई, समझ में आएगी तेरे बात? इसती मौका दे, इसती कुछ सिखा। हाँ बसंती, मेरी बात सुन तू। मन्ने न्यू बता, तू जो अपने माँ बाप के सेती व्यवहार करा दी, जो अपने माँ बाप की इज्जत करा दी, उतनी इज्जत तू अपनी सासू की क्यों नहीं कर दी? ये मेरी इज्जत नहीं करते, इसलिए मैं इनकी इज्जत नहीं करती। अगर ये मुझे इज्जत देंगे तो मैं भी इनको इज्जत दूंगी। पहले तू इसने इज्जत देगी, यू तेरा काम है। अब माँ बाप अपनी बेटी को इज्जत नहीं देता, बेटा बेटी अपने माँ बाप को इज्जत देते हैं। ये तेरा काम है, ठीक है नी? अरे इस बुढ़िया की पिंडी बोच बोच के, बोच बोच के जमा लाल बना दे। आई ना बात है। अरे अच्छा ताता सीळा करके भी अगर सासू ने राजी रखे, क्यों लड़ाई होगी? अच्छा, आगे से ऐसा कुछ नहीं होगा। कुछ नहीं होगा। बहुत बढ़िया। मिलॉर्ड, दोनों मान गई और इस मुकदमे का सुलझेड़ा हो गया मिलॉर्ड। सासू जी, मुझे माफ कर दो, आगे से मैं ऐसी गलती नहीं करूंगी। ना करेगी तो बेटी, इस कंधे चढ़िए और इस कंधे उतरिए और मौज मारिए मेरी बेटी। क्या ना दुखी करूं मैं तन्ने। और जमा छेड़दम कर दे बुढ़िया की।